अस्सलाम वालेकुम। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी। हिकिड़ो टोटको आहे उहो बि तव्हांखे ॿुधाईंदासीं, पर पहिरियों तव्हांखे तारीफ़ करायूं था। हे मुजाहिद आहे लाशारी, असुलु हे पाकिस्तान कोटड़ी में वेठो आहे ऐं हींअर कमु कंदो आहे मदीने में। सो हिते आयो मिलण जे लाइ, कचहरी करण जे लाइ। हिनखे त तव्हां सुञाणो था, पुराणो माण्हू आहे, रेस मुनीर अहमद चांडियो। उहो त दिलबर जेको अक्सर करे रिकॉर्डिंग मुंहिंजी कंदो आहे। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी। अॼु असांजा 2 लख फॉलोअर थियण वारा आहिनि, बसि थोरो धिको ईंदो त थी वेंदा। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी, लख कुर्ब तव्हांजा जेके असांखे फॉलो कयो था। ऐं जेके नवां दोस्त आहिनि उन्हनि खे बि गुज़ारिश कंदासीं तव्हां बि असांखे फॉलो कयो, तव्हांजी महिरबानी थींदी। ऐं जेका असांखे जेके पैसा अचण वारा आहिनि फेसबुक में, जेके उहे बि तव्हांखे पोइ बाद में ॿुधाईंदासीं। हाली त अञा अचनि था पिया, जॾहिं असां कढाए हथ में कयूं। हाली त पराए हथ में आहिनि, जॾहिं पंहिंजे खीसे में पवंदा पोइ तव्हांखे ॿुधाईंदासीं त घणा पैसा आया महीने में। तव्हां सभिनि जा लख कुर्ब। हिकु नंढड़ो ॿारु हुयो, स्कूल खां मोटियो अचे पियो त रोअंदो पियो अचे। पोइ उनखे पंहिंजे ॾाॾे जो ॾिठो त उन चई भाकुर पातो उनखे, चई भाउ छा काथो रोई? चई ॾाॾा ॻाल्हि हीअं, केतिरो बि मां पढ़ां थो लिखां थो या घर में कमकार कयां थो, पोइ मूंखे केरु मञे ई कोन थो, इन करे मां रोआं थो। हिनखे पंहिंजो ॾाॾो वठी वियो सिधो किचन में अंदरि। जीअं सऊदी में चवंदा आहिनि मतबख, असां किचन चऊं, वरी सिंधी में चवां रंधिणो। पोइ वठी वञी उते, चई भाउ हे खण, हे छा आहिनि? चई बटाला आहिनि। चई हिन उछल हेठि उछलियईं। चई छा थियो हिनखे? चई हिन कुझु न थियो। चई खण हिनखे विझ देगिड़ी में, अंदरि देगिड़ी में विधईं। वरी पिया अंडा। चई तूं अंडो खण, इनखे उछल हेठि। चई ॾाढा हिन अंडे खे उछलींदो त भॼी पवंदो, हे त नाज़ुक आहे। चई हल ठीकु आहे, हिनखे खण विझ ॿी देगिड़ी में, उनखे विधई ॿी देगिड़ी में। वरी पई चांहि जी पती। चई चांहि जी पती खण, लाहे हथ ते लाथई। चई न उछल। चई ॾाढा हिनखे जो उछली हुई त खिंडी वेंदी जाॾे काॾे। चई ठीकु आहे, हीअं कर, इहा खणी विझ वरी या 3 देगिड़ी में, उनखे 3 देगिड़ी में विझाई। चई पाणी खण, सभिनी में पाणी विझी वञ। सभिनी में खणी पाणी विधई, बाहि ॿारी उन कुराड़े। चई हाणे 3 देगिड़ियुनि खे रखे वञ चुल्हनि ते। 3 देगिड़ियुनि खे रखे हाणे वेठा पाण कचहरी कनि पिया। कुझु टाइम गुज़रियो, उनखां पोइ चई त भाउ हाणे हीअं कर, हितो खण कुझु चमिचो खण, बटाले खे ॿाहिरि कढ हिकिड़े खे। जॾहिं बटाले खे ॿाहिरि कढियईं, चई हिनखे हाणे ॾिस, हथ लाहियो ॾे थो, नरम थी वियो बटालो, ॻरी वियो। चई ॻाल्हि हीअं, दुनिया बि अथे गरम पाणी वांगुरु। हाणे पाणी साॻियो ई आहे, हे सख़्तु हुयो, ॾिस नरम थी वियो। सख़्तु हुयो त नरम थी वियो न। चई हा। चई हाणे अंडो कढ। अंडो जो कढियईं। चई अंडे खे हाणे भञ। चई अंडो त हाणे सख़्तु थी वियो। चई ॾिस, हे नरम नाज़ुक हुयो, गरम पाणी में अंदरि विधो त पाणी साॻियो ई आहे, ॾिस हे वरी सख़्तु थी वियो न। चई हा। चई जेका जंहिंमें चांहि जी पती उहा देगिड़ी लाहे, उहा देगिड़ी लाथई। चई छा आहे? चई सॼे पाणी जो रंग मटिजी वियो। चई के माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि जेके पंहिंजे ओस पास खे रंगे छॾींदा आहिनि ऐं माण्हू उन्हनि खे यादि कंदा आहिनि। छो हीअ दुनिया ईअं ई आहे। हिकिड़ा माण्हू सख़्तु हूंदा आहिनि जिन खे हीअ दुनिया पोइ वरी नरम करे छॾींदी आहे। हिकिड़ा माण्हू नरम ऐं नाज़ुक हूंदा आहिनि, उन्हनि खे एॾा सदमा मिलंदा आहिनि जो पाण ई सख़्तु थी वेंदा आहिनि। ऐं हिकिड़ा माण्हू अहिड़ा भला हूंदा आहिनि जो अहिड़ा कम कंदा आहिनि, सॼे पंहिंजे तर जूई खे रंगे छॾींदा आहिनि पंहिंजे रंग सां, त उन्हनि खे माण्हू पोइ यादि कंदा आहिनि। सो दोस्तो, अक्सर करे माण्हू अहिड़ो ई थिए, पंहिंजे तर में जूई में दोस्तनि में माइटनि में अहिड़ा कम करे जो सुभाणे माण्हू उनखे यादि कनि त यार वाह जो माण्हू हुयो। भई दुनिया जे चइनि ॾींहं, जीअं हिकिड़े माण्हू चयो दोस्त मुंहिंजे, चई माण्हू मरी थो वञे न, वरी माण्हू 2 मिंटनि जे लाइ जहिड़ो थिए। मां चयो इहो छा जेका? चई जहिड़ो थिए, जेके जहिड़े उनजो क़दुरु न पिया कनि, पोइ वरी पार पिया कढनि न, लाहियो पादर उन घणी पोइ वरी मरी वञे। सो ख़बर पवे उन्हनि खे। सो काफ़ी माण्हू अहिड़ा बि आहिनि जेके जहिड़े कंहिंजो क़दुरु न आहिनि कंदा, मरण खां पोइ वरी पार पिया कढंदा आहिनि। त ईअं न हुजे, माण्हू जहिड़े ई क़दुरु करे त भलो आहे। हीअ ज़िंदगी 4 ॾींहंनि जी आहे, ख़बर न आहे त केॾी महिल मौत थो अचे, को किथे मरी थो वञे, को किथे मरी थो वञे, ख़बर ई कान थी पए। त सभिनी दोस्तनि जी महिरबानी, लख कुर्ब तव्हांजा। जेके नवां दोस्त असांजा आहियो उन्हनि खे जुमा मुबारक हुजे, पुराणे दोस्तनि खे जुमा मुबारक हुजे। जेके नवां दोस्त असांजे पेज ते आया आहियो त तव्हांजी महिरबानी थींदी, तव्हांखे फॉलो कंदव। जे अगरि असांजूं ॻाल्हियूं तव्हांखे वणनि थियूं त पोइ फॉलो बि कयो, न त पोइ ख़ैरु आहे। असां अक्सर करे जेको वीडियो रखंदा आहियूं इहा ई ॻाल्हि कंदा आहियूं, अगरि तव्हांखे वीडियो असांजो पसंदि अचे त असांखे लाइक बि कयो, शेयर बि कयो, ऐं अॻिते वधायो बि। अगरि तव्हांखे नथो वणे त पोइ थी सघे तव्हांजे दोस्तनि खे बि न वणे, छो जो हर माण्हू दोस्ती रखंदो आहे पंहिंजी लेवल सां। जेको जहिड़े क़िस्म जो हूंदो आहे न, अहिड़ो ई दोस्त कंदो आहे।
तव्हां दुनिया में ॾिठो हूंदो जेको जहिड़े क़िस्म जो अहिड़ा ई दोस्त कंदो आहे। फ़र्ज़ु कयो हिकिड़ो लिखियलु पढ़ियलु माण्हू आहे त उहो दोस्ती लिखियलु पढ़ंदा रखंदो आहे घणी, ॿियनि सां बि उन उथणु वेहणु हूंदो, पर यानी की घाटी दोस्ती उन्हनि सां हूंदी आहे। हिकु धनार आहे, धनार जी यारी वरी धनार सां घणी हूंदव, ॿियनि सां बि उनजी हूंदी पर उन्हनि सां टे गुणे घणी हूंदी आहे। हिकिड़ा दुकानदार या वापारी उनजो वरी उन्हनि सां ॾियणु वठणु घणो हूंदो आहे, ॿियनि सां बि हूंदो पर हुननि सां घणो हूंदो आहे। सो ॻाल्हि असां इहा ई था कयूं, अगरि तव्हांखे असांजो वीडियो वणे थो त तव्हांजे दोस्तनि खे बि वणंदो, अगरि तव्हांखे नथो वणे पोइ थी सघे तव्हांजे दोस्तनि खे बि न वणे उहो वीडियो। तव्हां सभिनि दोस्तनि जी महिरबानी, लख कुर्ब तव्हांजा आहिनि जॾहिं की असांजा वीडिया ॾिसी असांखे तव्हां कामयाबु कयो आहे। हिन महिल तव्हांखे एतिरी इज़त ॾिनी आहे, लख कुर्ब तव्हांजा। जिथे बि हुजो खिलंदा रहो, मुस्कुराईंदा रहो, हर हमेशह ज़िंदगी में खिलंदा रहो। खिलण ई बसि सही आहे, जंहिंसां मिलो त मुर्की मिलो बसि। पोइ हर माण्हू बसि संगत साथी सां मिलंदो जुलंदो वते थो, खिलंदो वते थो। हिकिड़ा माण्हू अहिड़ा आहिनि पंहिंजा ॾुख सीने में लिकाए माण्हू सां टक ॾींदा था वतनि, ॿियो सम्झंदो हिनखे को ॾुख सूरु आहे ई कोन को। हर माण्हू खे सूरु हूंदो आहे कंहिं न कंहिंजो, कंहिंखे पंहिंजनि जो, कंहिंखे दोस्तनि जो, कंहिंखे पिनी प्यारनि जो। तव्हां सभिनि दोस्तनि जी महिरबानी, जेके देश में था रहो परदेस में था रहो, लख कुर्ब तव्हांजा। ज़िंदगी रही त वरी ॿी कंहिं वीडियो मिलंदासीं। अस्सलाम वालेकुम।